अवध के शान अवधी जबान चैनल में आप सभी दर्शक बंधुओं के स्वागत वंदन और अभिनंदन बा। हरिहर जी निर्मल द्वारा एक व्यंग्यात्मक गीत फिल्मी तर्ज पे आप दर्शक बंधुओं के चरण में समर्पित बा। एक सुने और भरपूर आनंद लिए। देखा तमाशा जग के, देखा तमाशा जग के, बड़ा मजेदार बा, बड़ा मजेदार बा। सब ही पे आज के युग माँ भूतव सवार बा। देखा तमाशा जग के, बड़ा मजेदार बा, बड़ा मजेदार बा। सब ही पे आज के युग माँ भूतव सवार बा। देखा तमाशा जग के। कौन कौन से भूत सवार बा? रुपया कैसे आवे भूत रुपया कै पकड़िए बा। वन की मोटर होइगा ईर्ष्या कस कै जकड़े बा। रुपया कैसे आवे भूत रुपया कै पकड़िए बा। वन की मोटर होइगा ईर्ष्या कस कै जकड़े बा। दुई तल्ला घर ना बनिगा, दुई तल्ला घर ना बनिगा, तो जिंदगी बेकार बा, तो जिंदगी बेकार बा। सब ही पे आज के युग माँ भूतव सवार बा। देखा तमाशा जग के। अब आजकल यंग लोगन के का ध्यान बा? बिन काम किए 10-20 लाख जो रुपया मिल जाते, तो हमहू ई जानित देवते सब यहीं कहीं बाटे। बिन काम किए 10-20 लाख जो रुपया मिल जाते, तो हमहू ई जानित देवते सब यहीं कहीं बाटे। नाही तो देवता पितर, नाही तो देवता पितर, क्यों ना हमार बा, क्यों ना हमार बा। सब ही पे आज के युग माँ भूतव सवार बा। देखा तमाशा जग के। यतना विराट भगवान नजर काहू का ना आवे। भूतय परियत चुरैल बरम बैताल नजर आवे। यतना विशाल भगवान नजर केहू का ना आवे। भूतय परियत चुरैल बरम बैताल नजर आवे। निर्मल गुरु बिन जगमा, निर्मल गुरु बिन जगमा, छाए अंधियार बा, छाए अंधियार बा। सब ही पे आज के युग माँ भूतव सवार बा। देखा तमाशा जग के, बड़ा मजेदार बा, बड़ा मजेदार बा। सब ही पे आज के युग माँ भूतव सवार बा। देखा तमाशा जग के, देखा तमाशा जग के, देखा तमाशा जग के। जय अवध, जय अवधी।